कौनो साला खाना बनावे के नाम ना लेवल हलस कत हिस्सा लगाओ तो कोनो बर्तन धोएला कोनो सब्जी। ए भैया हो अभी ना दोपहर का टाइम होत बा 2। आज हम 4 बजे भोर में उठ रनिया से ए भाई, और 4 बजे भोर में उठ के देखी भैया 1 2 3 4 लाइन काम कोई नहीं है। काम साला खत्म भेल 9 बजे आ खाना खोनिया से 11 बजे। काम कोइला के बाद में एहने एगो सुते वाला रूम बा, का कर लो घुस जाए लोग सुते वाला रूम में, केहू खाना बनावे के नाम ना ली। जब ये काम के बेरा कहल जाई के जाई खाना बनावे तो एक आदमी कही हम जाए, एक आदमी कही हम जाए, लेकिन जब कोनो काम ना रही तो कोनो साला खाना बनावे के नाम ना लेवल से ए भाई कहलस कत हिस्सा लगाओ तो कोनो बर्तन धोएला कोनो सब्जी बनावेला कोनो दाल बनावेला। बाहर में ये सब होला ए भैया, का कहीं। अभी देखी भैया काम क के आ सुतर नहीं सब टाइम बहुत मेहनत वाला काम है भैया। इतना मेहनत कैला के बाद गधा लेकर मेहनत करी लो, लेकिन है पेट में खाए के बताऊँ में हिस्सा खोजी लो मरा लोग। ए भैया हो अभी ना शाम के टाइम बा, टाइम होत बा 4 हमनी के दोनों भाई जात बानी सब बाजार। ए भैया के नाम बा श्याम। ए भैया के शादी के 2 साल हो गए, लेकिन अभी ले बाल बच्चा नहीं के भैया। शादी लड़की से भेल बा कि लड़का से? शादी लड़की से भेल हमारा। हमार दीदी के तो लड़का से भेल बा। हमनी के जात रहनी सब बाजार तो एगो तमिलनाडु के फेमस भगवान जी के मूर्ति भाई देखावत नहीं रहुआ लोगन के। ए भैया हो हमनी गे रहनी सब बाजार में तनी सब्जी किने के रहला, हमनी पीनिया से स्ट्रीम किनिया से पिएला, खैनिया से तो बहुत कुछ हो। हमनी 3 आदमी गे रहनी सब। एक आदमी से पूछनी से मिठाई खाइब तो कह तेरा ना, फिर पूछनी से दलबूट किन ले इनसे खाते जाता है इनसे, फिर पूछनी दलबूट खाइब तो कह तेरा ना, स्ट्रीम किनिया से तो पूछनी से स्ट्रीम पीब तो ना। तो लाल चाहते हम खाते पीते जाता है इनसे, बड़ा मजा होता।